एक गुरजा की सब लड़का भोजपुरिया कहानी स्वर लड्डू लाला। एगो राजा रहले, उनका 7 गो लड़का रहले, एगो लड़की रहले। राजा के 7 गो लड़का एगो लड़की रहली। तो राजा जौन बा की शादी ब्याह कइले 7 जना के, और लड़की के ब्याह ना कइले। तो राजा रानी गुजर गई। राजा रानी गुजर गई लोग, तो 7 भाई जौन बा के परदेश चल गए। 7 भाई जब परदेश चल गए तो जौन बा की परदेश गईले तो ई भौजैया लगली सन दुख देवे। भौजैया लगली सन दुख देवे तो 6 गो जौन बा के दुख 10 एगो ना दे लॉस बोले सन कि ये काम करो, जा बेगर थी के तू लगी के लावना तू तूर ले आवो। बिना लगी के तू लावना तूर ले आवो। ये बताई लोगी बिना लगी के लावना गाछ पर सकेंगे टूटी। तो बेचारी भौजाई संग बात मान के चल गई फुलवारी में, बगीचा में, आ जाकर रोती भाट भटनी मरियो गईले 7 भैया परदेश गईले। 6 भौजी दुखावर दिहली, भेजली फूलवरिया तुरे के बेगर लगिए डंटवा के लावना तुरे के। बेगर लगी डंटा के लावना तुरे के भेजले वालो फुलवारी में। यही बताइले बेगर लगी डंटा के तुराई लावना। अब भैया जौन बा के रोवत तरी कौआ जौन बा के जुटले हो जा रोवाई सुन के कहले कि ये फूल चुने काहे रोवत तरू। फूल चुने नाव रहे लड़किया के, उसके फूल चुने काहे रोवत तरू। रजा के लड़की होके काहे रोवत तरू। आ तो हमर भौजाई वालो 7 जनी बेगर लगी बांस के कहले बालो लावना तुरे के। यही से कहत तनी के तरे टूटी ला बेगर लगी बांस के लावना, यही खातिर रोवत तनी के दुख देता लो। उसकी कौआ जौन बा के बोललो सन कि मत रोवा, हमनी के तरह के लावना लकड़े टूटतन जा। तो जितना सुखल डाढ़ी रहे कौआ टूट गए, मार गिरा देले। गिरा के कहले कि बोझा बांधिए लेके चल जेबू। कि बोझा तो लेके चल जाए, लेकिन इतना भारी बोझा जाई के तरे। कौआ कहल कि ठीक बा हमनी के पहुंचाओ तन जा। जितना कौआ रहले सब अपना ही कहो चोंच में दबले, ले जाके उनका दुआरी पर गिरा देले, धर देले। तो यार लोग धो देले। आ तब जौन बा के लड़की पहुंचल अंदर घुसल के लब बिकर लगी डांटा के हम लावना लिया दे। तब बेचारी ओकरा के भोजन देली सन से कइली सन। ओकरा बाद जौन बा की फिर बिहान भइला जौन बा ओकरा के कइली सन। कहली सन कि बेगर 1.5 बाल्टी के चलनी में पानी भर लियब। बेगर 1.5 बाल्टी के चलनी में पानी भर लियब। बताइले बेगर 1.5 बाल्टी के चलनी में पानी रुकी जाके इनार के कुइया पर होतिया कहतिया भटनी मरियो गईले 7 भैया परदेश गईले।
भाट भटनी मरियो गईले, सात भैया परदेश गईले। छव भौजी दुखवार दिहली, भेजली बेगर डोर बाल्टी भरे पानी जी। भर के बचलनी में पनिया, कैसे रोकी चलनी पनिया हो। रोवेली बियोगावा में फूल चुनी जी। बेगर डोर बाल्टी के पानी कहीं रू भराई नार में से, कुआं में से, अब वो चलनी में पानी भर के मंगल बड़ी संभव जाई। यही बात के जौन बा के जाके कुइया तर बैठ के रोवतिया। ये बात के सुन के जौन बा के सरफ आइल, कलश की ये फूलचुनी काहे रोवतरू। कलश की भाट भटनी मर गइलो माता पिता हमार, आ 7 भैया परदेश गइले, आ 6 जनी भौजाई 7 जनी बालो, तो 6 जनी 2 भैया तले बेगर डोर बाल्टी के लावना मांगल हलो तो लिए नहीं हो। एबरा भेज लेवल है थी पानी भरे के चलनी में पानी रुकी। सरफ कलश की तहार रुआई हमारा सब बर्दाश्त नहीं है ओखर। तू ये काम करो, हमारा छतर पर रख चलनी, हमार पूछ पकड़, हम पानी भरते चलनी में।